आदि सदगुरु, सर्व आत्माओं के सदगुरु, सर्व सृष्टि के सदगुरु, सदगुरु सुखराम जी महाराज ने धन्य हो, धन्य हो। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिन दियो नाम तप सार। द्वितीय वंदन राम जी, जिन मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोटि जन सार। जाकी पद रज परस तार, हंस उतर जावे। राम सभा में विराजमान सभी संतां ने प्रणाम, राम राम। महाराज सतगुरु सुखराम जी महाराज भजन भेद री बात जिके आपां ने समझाया गया है, दिल थाम और सब जणा ने इन महाराज रा ज्ञान ने घट रे मांयने उतार और इन ज्ञान रा आधार आपणो खुद रो मांयने खुद ने चैलेंज करने भजन करण री बात के भाई भजन करां जणे आपां ने खुद ने भी वेड़ो अनुभव वेणो चाहिए जको महाराज बताय रिया है। जणे तो आपणो सत्संग करणी, सत्संग सुणनी और महाराज रो ज्ञान सुणनो, महाराज रा ज्ञान रे आधार हालणो, सब चीज आपणी सार्थक हो जाए। तो आपां ने महाराज सतगुरु सुखराम जी महाराज रा ज्ञान हो, आपां जिको भजन कर रिया हां, उण रीति रो आपणे मांयने बराबर आपां मिलान करां, जणे मांयने आपां ने अनुभूति रही, जणे आपां ने पक्को भरोसो रही कि भाई अब जिको महाराज बताया कि आधार पर हाल गया, तो महाराज कांई फरमा रिया आपां ने कि भजन री जिकी रीतियां है वे कि आकाश सूं पंच पयाळ कूं उतरिया, चौकियां चार विश्राम पाया। 5-25 दिन नाम रसना लिया, हिरदे मास एक हरि एक गाया। नाभ के बीच में जुगत सो ब्रह्म रयो, गुरां के भेद पाताल आया। मूल द्वार में गम ऐसी पड़ी, पवन के भेद कोई भंवर खाया। नाड़ 24 का बंध एके लग्या, उठे जलंधरी बंध आया। धरण आकाश मध्य होत झड़कार रे, थाळ कूं छेद कोई दे दिवाया। भेद की बात निज फेर ऐसे कहूँ, मूण में भंवर कोई गीत लाया रे। पाँव हरभंग बिन चलत आकाश, पिछम देश का भेद पाया। पिछम के देश कूं सूत ऐसा लग्या, कूप कूं कुंभ कोई खींच लाया। मेर के ऊपरे बंध वो भांत का, धर्म सूं जीत आकाश लाया। हलाहल पिंगळा दोय दास सुखराम गुरुदेव परताप सूं गढ़ पर चढ़ नीसाण डाया। महाराज, सतगुरु सुखराम जी महाराज इण रेखता रे मांयने अंदर री पूरी बातां रो बखाण कि घट रे मांयने नाम री जागृति कीकर रेवे, कि महाराज कांई फरमायो कि आकाश सूं पंच पयाड़ को उतरिया, चौकियां चार विश्राम पाया। आकाश सूं पंच पयाड़ उतरिया, चौकियां चार विश्राम पाया। आकाश सूं पंच कांई? निरंतर निज नाम। आकाश सूं पंच पयाड़ को उतरिया। जिण टेम रा एकदम धारोधार सुमिरन करे, जेको एड़ी रीति बणे, केड़ी रीति बणे? जेको निरंतर निज नाम है नी, वो ब्रह्मांड होती और आयने आपणे कंठ रे मांयने प्रकट। आकाश सूं आय पंच पयार। और देखो, जो धारोधार आपां सुमिरन करां नी, धारोधार, धारोधार सुमिरन करां जणे वो जको नाम रो जको अनुभूति कीकर के सीधो ब्रह्मांड उतरियो और पाताल में तक री अनुभूति हुई। कठे तक? मूल द्वार तक, यानी कि नीचे तक आपां ने इण चीज री अनुभूति रेवे। महाराज कांई फरमायो कि आकाश सूं पंच पयाड़ को उतरिया, चौकियां चार विश्राम पाया। चार चौकियां। कौन सी, कौन सी? आकाश सूं पंच पयाड़ को उतरिया, चौकियां चार विश्राम पाया। 5-25 दिन नाम रसना लिया, हृदय मास हरि एक गाया। महाराज कांई फरमावे कि चार चौकियां माथे विश्राम लियो, कीकर? के कंठ, हृदय, मध्य और नाभि, इण माथे पहली अनुभूतियां ली। कीकर ली? कितना दिन कर लियो कि 5-25 दिन रसना लिया। 5-25 दिन रसना, एक महीनो तक धारोधार भजन किया, धारोधार, धारोधार भजन करे, एक महीनो कितो, एक महीनो। जणे महाराज केवे के हिरदा रे मांयने अनुभूति हुई। हृदय मास हरि एक। हिरदा रे मांयने एक महीनो तक हिरदा रे मांयने अनुभूति हुई। देखो, भजन करां नी, जणे जितो भजन रे मांयने आपां ने प्रेम, प्रेम की तो परमात्मा प्रेम केड़ो रेवणो चाहिए? परमात्मा प्रेम, अब देखो एक साधारण उदाहरण रे हिसाब में एक आपां मारवाड़ी उदाहरण समझाऊं कि प्रेम कीकर रेवे परमात्मा। देखो, एक बाई रेवे, उणरो आपां हगपण करां। जणे वो पहली उण भाई ने देखे तो कोनी के, अने आपां हगपण करता ही उण कान रे मांयने बात जावे के बाई रो हगपण है, देखो फलाणी जगह कर दियो। हाँ, उणरो एकदम उण मांयने प्रेम प्रकट हुई जावे। जबकि उणरो पहले उणरो कोई जाण नी, पहचान नी, कोई की नी। पर उण हरदम मन रे मांयने कांई रहे, उणने के अरे मारे तो हगाई वेगी, उणने हरदम वे उणने हिलोड़ा लागण लाग जा, अरे मारे तो एड़ो, पछे वो ख्वाब केड़ा दिखण लाग जा, अलग ही ख्वाब दिखण लाग जा उणने। तो जबकि उणने बाई ने उण भाई ऊं कीं लेणो नी, कीं देणो नी, वो कदे मिलियो नी, कोई बात नी, खाली एक बात रेवता ही उणने दिमाग रे मांयने फिट रेगी कि अबे मारो तो है जेको वो ही है। तो आपणे परमात्मा रे प्रति महाराज सतगुरु जी महाराज रो ज्ञान सुणियो है, वेड़ो भाव के बस अब है जेका तो आपणे परमात्मा ही जे, राम जी जे, उण अलावा तो आपणो कोई है ही कोनी। ज्यूं वा बाई उणने भैया रे दिमाग रे मांयने फिट रह जावे, उणने दिमाग में वा फिट रह जावे, दिमाग, जबकि पहली कीं लेणो देणो नी रहे। ज्यूं ज्यूं एड़ो प्रेम आपणो परमात्मा रे मांयने लागे, केड़ो के दूजो कीं नी दिखे, एक ही चीज दिखे कि मैं हूँ न मारा राम जी है। अब उणने कई रेवे कि दूजो सब चीज कीं चोखी नी लागे। अब जैसे बाई री हगाई रेगी के, जणे उणने कोई दूजी बात करी जो उणने फूटरी कोनी लागे, है ना? उणी बात अगर कर दी, कठे ऊं कोई कर दी, तो बस देख लो, वो तो उण मांयने रचमच रह जावे। तो परमात्मा री बात जिण टेम रे कठे भी अपन बैठा रां हुणां के, है ना, एकदम वो भाव एड़ो रह जावे कि बस अब दूजो कोई कोनी अपन। तो इण तरीका हूँ प्रेम रेवणो चाहिए अपन ने राम जी रे प्रति। तो महाराज कई फरमावे कि एड़ो प्रेम के 5-25 दिन नाम रसना लिया, हिरदे मास हरि एक गाया। कि एक महीनो तक धारोधार सुमिरन करियो और पछे वेड़ो हृदय रे मांयने प्रेम प्रकट रह गयो किणे नाम रे प्रति। और पछे एक महीनो तक हृदय रे मांयने ध्यान धर परो और खूब सिमरन करियो एक महीनो तक। महाराज कई फरमावे कि नाभ के बीच में जुग सोरम रयो, गुरां के भेद पाताल आया। कि नाभ के बीच में जुग सोरम रयो। देखो, एक जुग री बात है कि नाभि रे मांयने 12 साल तक धारोधार सुमिरन करियो महाराज। 12 साल, एक जुग। आपां कई करां कि महीनो भर भजन करां, के मारो भजन कठे हाले, चेक करजो। महीनो भर भजन नी करे, अन के भाई भजन किता करो, के नी भजन तो मैं करां, किता करो, के नी के 10-15 मिनट रोज कर लां भजन तो। अबे 10-15 मिनट भजन करां के मारो भजन कठे हाले। तो भजन आपां ने भरपूर करणो पड़े, अगर अमर लोक जावणो है तो। बाकी खाली बातां तो आपां घणी करां, उणो कीं फायदो होण वाळो कोनी, लेकिन अमर लोक जावणो है अन महाराज रा ज्ञान में रहणा आपां ने। देखो, महाराज को एक भारी आपां ने ज्ञान मिलियो है, अने इतनी सूझबूझ मिली है। पछे अगर आपां भजन नी करां, तो आपां जेड़ो कोई करमठोक है ही कोनी। तो महाराज कई करियो कि 12 साल तक नाभि रे मांयने ध्यान दे ने भजन करियो। एक जुग जणे हेंग चीजां री मांयली अनुभूतियां री के गुरां के भेद पाताल आया, पछे देखो पाताल रे मांयने अनुभूति हुई। एक एक चीज री अनुभूति कदी लीनीजे कि आपां परमात्मा रे नाम पूरा एकाकार रेवां, जणे आपणे उण चीज री अनुभूति रेवे। बारे नी, मांयने ध्यान धरणो पड़ी आपांने, जणे आपणो कारज वे। आपां होचां कि भाई बारे देखां दुनिया, तो दुनिया तो है जेड़ी है, दुनिया तो है जेड़ी है। दुनिया में भले थे कीं केवोगे, गर्दन काटन अगर थे मूंडा आगे रख देवो नी, तो क्या है, तो डोढी काट दी। इण वास्ते दुनिया रे लारे नी हालने आपांने मांयने ध्यान देन भजन करणो। अब क्या है कि वो तो गेलो रेगो, वो तो पागल रेगो, वो तो कीं रेगो, दुनिया कहे तो आपांने कांई फर्क पड़े भाई। कारज तो आपणो करणो, कोई दूजा रो तो कोई करणो है कोनी। तो आपणा खुद रो कारज, देखो, घर में कोई काम रे नी, कोई काम केवड़े के, जण कांई होचे, अगर म्हारो कोई कारज बिगड़ नी जावे, जण आपां चारूं मेर चौकन्ना रेन ध्यान राखां। केड़ो ध्यान राखां चारूं मेर? ध्यान नी राखां? अरे देखो, आने कीं बिगड़ रे जाला, आने कोई भाई कने भूंडा कह देला, आने कीं रे जाला, चारूं मेर ध्यान राखां हर तरह। तो आपांने भजन करण वास्ते भी चारूं मेर चौकन्ना रे परा है ने आपां बराबर रीति भजन करां, जण वे रीतियां आपणे घटी। तो महाराज कांई फरमावे कि मूल द्वार में गम ऐसी पड़ी रे, पवन के फेरे कोई भंवर खाई। मूल द्वार रे मांयने, यानी कि पाताल री जकी अनुभूति है, नाभि ऊं नीचे री बात बतावे महाराज कि मूल द्वार में गम ऐसी पड़ी रे, पवन के फेरे कोई भंवर खाई। नीचे जाणे यूं के भंवर खाया, यानी कि पूरी एकदम हलचल मच जावे नीचे। जिण टेम रा पाताल रे मांयने सब री अनुभूति रेवे, उण टेम रा केड़ी स्थिति रेवे, एकदम नीचूं हालण लाग जावे, यूं पूरो धूजण लाग जावे। जाणे कोई वो भूकंप आयो रे जी, एड़ी स्थिति रेवे। और एक पाछो जो नाम ऊपरे चढ़े, जाणे एक एक नाड़ी नाड़ी मांयने पूरा मांयने यूं लागे झणकार पूरी। ज्यूं ही पताळों पाछो उबके, अने के नाड़ियां रे मांयने लागे चारों मेर खांचा ताण ने मार, पछे देखो भाई, वा एक आनंद री अनुभूति अलग ही रेवे। तो महाराज कांई केवे कि नाड़ 24 का बंद एको लग्या रे, उन्हें जलंधरी बंद लाग्या। यानी कि जिन्हें जालंधरी बंद, यानी आपणे नाभि ऊं सब नाड़ियां कनेक्ट है। तो मोटी मोटी जकी नाड़ियां है, अण मांयने एकदम फोर्स बणे और चारों मेर वा यूं मांयनूं हलचल मचे और पछे वो अब यूं यूं घणारा रस्ता फंटे के कठे, जणे अड़जाड़ में कीकर पड़ जा आदमी के कठीने जावणो। घणारा रस्ता फंटे जठे एकदम अड़जाड़ में पड़े के कठे जंगल में जाव परा, चारों मेर रस्ता ही रस्ता रहते, चार पांच एक जणे यार अबे कठीने जावणो, जंजाल में पड़े। जो एक एक नाड़ी नाड़ी मांयने यूं रणकार पूरी मांयनूं हालण लाग जावे। एड़ी स्थिति बणे उणने केवे के वो जालंधरी बंध लागो। तो एड़ी स्थिति बणे। तो महाराज कांई फरमायो कि नाड़ 24 का बंध एकी 11, उते जालंधरी बंध लाया। यानी कि 24 जिके नाड़ियां है मोटी मोटी, यूं तो घणी है, लेकिन मोटी मोटी जिके नाड़ियां नी, वांणी बात होवे कि 24 वांणो एक वो बंध लागो है, यानी हेंगारो एक वो यूं गुच्छो। तो महाराज ने कहो कि धरणेंद्राकाश मध्य होत झणकार रे, थाळ के छेड़ कोई देख भाया। धरण यानी अपणे नाभि स्थान। धरण आकाश मध्य होत झणकार रे, थाळ को छेड़ कोई देख भाया। ठीक है? धरण आकाश तक पूरा मांयने झन्नाट कीकर के थाळी रे, कांसी री थाळी रे टंकोर उणने लागे के कोई, कहणो आपां ठोकर लागी या चाहे कांसी उण थाळी रे आपां यूं ठोक्यां के वा झणकार कीकर फूटे? टण। ज्यों मांयने एकदम नाभियों लगाई ने पूरा मांयने एक एक नाड़ी नाड़ी रे मांयने एक झणकार फूट। किणी? ररंकार री, शब्द री। धरण आकाश मध्य होत झणकार रे, थाळ को छेड़ कोई देख भाया। के थाळ ने छेड़ रे, यानी थाळ रे लागी रे, जणो झणकार कीकर फूटे। ज्यों पूरा शरीर रे मांयने एकदम लागे के अबे कीं मांयने हलचल मची है। तो एड़ी ररंकार भी मांयने लागे। और महाराज ने फरमायो कि भेद की बात निज फेर ऐसे कहूं, मूल में भंवर कोई गीत गावे। महाराज नई बात बतावे पण, क्योंकि देसी भाषा में केवे ने होरी समझ में आवे। महाराज देसी भाषा में बात बतावे कि मूण रेवे ने मूण, जिणने मुंडो छोटो रेवे एन मोटो रेवे माटो, आपां उणने केवां मूण मारवाड़ में। ऊपरूं मुंडो छोटो रेवे एने पेट मोटो रेवे, उणने मूण केवां। तो एड़ी मूण कांई कियो कि भेद की बात निज फेर ऐसे कहूं, मूण में भंवर कोई गीत गावे। अब उण मूण रे मांयने अगर भंवरो भर जावे, उण मूण रे मांयने भंवरो भर जावे, वो बाहर नहीं निकले ना, मैं यूं करतो रहे ना, लागे के पूरा झणकार उठ्योड़ी रहे। यूं यूं भजन करे नी जणे मांयने झणकार। मूण रे मांयने ज्यूं भंवरो गुंजार करे नी, ज्यूं मांयने अपणे नाड़ियां मांयने झणकार। आ मांयली बात है, बाहरली कोई बात कोनी है। भेद की बात निज भेद ऐसे कहूं रे, मूण में भंवर कोई गीत लाए। कि मूण रे मांयने भंवरो गूंजे ज्यूं मांयने देखो आप, वो अपणो शरीर है नी, इण मांयने कठूं नाभियों लगाई ने भ्रकुटी तक झणकार, एड़ी स्थिति हो जावे। और महाराज कांई फरमावे कि पांव हर पंख बिना चलत आकाश को, पिछम देश का भेद पाया। पिछम के देश का सूत ऐसा लग्या रे, कूप कूं कुंभ कोई खींच लाया। कितनी बड़ी, देखो महाराज गजब री बात बता रिया है। सब जणा दिल थाम इन ग्रंथ ने सब जणा सुणन अपणो अपणो सब मूल्यांकन कर दियो। महाराज जी को बात बता रिया है कि पावे हर पंख बिना चलत आकाश कूण, पिछम देश का भेद पाया। पांव हर पंख बिना चलत आकाश को, पिछम देश का भेद। यानी कि इतो वा जको मूंड रे मांयने झंकार फूटी, जणे कह रियो कि पश्चिम द्वार बंखनाड़ रे मांयने रेने शब्द ऊपर चढ़े। पांव हर पंख बिना चलत आकाश को, पिछम देश का भेद पाया। पिछम के देश का सुख खेल 11 कुंभ कोई खींच लाया। देखो महाराज, देसी भाषा में है ना, आपां ने हमजावे, आराम हमज में आवे जैड़ी भाषा है। और कई के बेरा रे मांयनो आपां कोई घड़ो भरने पाणी कीकर खींचां, बेरा रे मांयनो घड़ो भरने पाणी खींचां के वेड़ी स्थिति कीकर रस्सियों बांधन खेंचीजे, बाकी तो कोई खेंचीजे कोनी। बेरा रे मांयनो आपां घड़ो पाणी रो खींचां जणे उण वास्ते रस्सी चाहिजे, अन रस्सियों बांधन खेंचां। के पिछम के देश को सुख ऐसे 11 कुंभ, उपकुंभ कोई खींच लाया। कीकर पश्चिम बंकनाड़ रा रस्ता हूँ शब्द ऊपर चढ़े, जाणे कोई घड़ो भरियोड़ो आ रियो जो हूँ आवे। अधर अधर रस्सियों बांधन खेंचे ज्यूं, एड़ी स्थिति के भाई शब्द ऊपर कीकर चढ़े। और कई महाराज भगवान देखो भेद री बातां है कि पिछम के देश का सुत ऐसे 11 कूप कुंभ कोई खींच लाया। मेर के ऊपरे बंद को भांत का धर्म सूं जीत आकाश पाया। कई महाराज फरमावे कि मेर के ऊपर बंद बो भांत का, धर्म सूं जीत आकाश आया। मेरु बंद एक बात बताई महाराज कि भाई शब्द पश्चिम बंकनाड़ों ऊपरे चढ़े, जणे मेरु माथे जावे, जणे केड़ी स्थिति रेवे कि भाई मेर के ऊपरे बंद वो भांत का, धर्म सूं जीत आकाश आया। धर्मराज जी रो स्थान कठे बतायो? मेरु माथे। मेरु माथे धर्मराज रो स्थान बतायो। और उठे केड़ी स्थिति बणे कि धर्मराज जीतणो पड़े, धर्मराज जीतणो पड़े। और पछे है के आकाश, यानी कि शब्द ऊपरे आवे। अबे उठे केड़ी स्थिति रेवे कि अड़ाहर पिंगला दोय का नेर, त्रिवेणी घाट सोयान नाया। अड़ा और पिंगला दोनों जिको नाड़ियां री बात है, इड़ा पिंगला नाड़। के अड़ाहर पिंगला दोय काने लगे, त्रिवेणी घाट सोयान नाया। मध्य से सुखमणा आण भेळी हुई, चंद हर सुर घर एक लाया। अरध हर उरध जा कमल दोय फूलिया, सबद की गौर गिरनार छाया। दास सुखराम परताप सूं गढ़ पर चढ़ निशान भाया। इड़ा और पिंगला, यानी कि देखो, इड़ा पिंगला दोनों ही वांणी अनुभूति रेवे, कीकर रेवे, जको सब भजन करे, है ना, अनुभूति ली रही, सबां ने ध्यान ही रही, कीकर रेवे। अठीनूं एक इण कान माथूं, एक इण कान माथूं, दोनों ही। जिण टेम रा ज्यूं ही शब्द एकदम उबकन, मेरू उबकन आगे जावे। उण टेम रा वो ज्यूं नदियां रे मांयने पाणी रो उफाण कीकर रेवे, इण टाइप दोनों पहाड़ है जिके इड़ा पिंगला नाड़ियां नी, इण मांयने इतो वेग रेवे, उण वेग ऊं वो जको उणूं एकदम आगे री स्थिति आपां ने त्रिकुटी माथे मालूम पड़े पछे। तो कि हळाहळ पिंगळा दोय काने लगी रे, त्रिवेणी घाट सोयाण नाया। मध्य सूं सुखमण आयाण भेळी हुई रे, चंद हर सूर घर एक लाया। ए जिके दोनों नाड़ियां और तीजोड़ी नाड़ी तीनों अठे आई। अब महाराज कांई केवे के मध्य सूं सुखमण आण भेळी हुई रे, चंद हर सूर घर एक लाया। चंद्र और सूर्य दोनों एक घर आया। किकर आया? इड़ा नाड़ी और पिंगला नाड़ी दोनों ही एक गरम रेवे, एक ठंडी रेवे। तो वे एक ने ठंडी नाड़ी है, वा वेगी चंद्र, और गरम है वा सूर्य। तो दोनों नाड़ियां रो जको वे पाछा ज्यूं ही पाछो उल्टो चढ़े नी, जणे श्वास, तो उण टाइम री बात है कि वे हैंग एक रे जा, दोनों नाड़ियां वे, दोनों तीनों रो एक रे जा। जिण टाइम रा सुखमणा रे मांयने चले नी, जणे वे तीनों भेळी रे, आपां ने तीनों रो एक तार लागे, एक ही नाड़ी रो अनुभूति रेवे। वे दोनों तीनों हैंग छूट जावे, अन पाछो एक ही अनुभूति। के मध्य से सुखमण आयाण भेळी हुई रे, चंद हर सूर घर एक लाया। अरध हर उरध ज्यां कमळ दोय फूलिया रे, सबद की घोर गिगनार। आ त्रिकुटी माथे जिण टेम रा शब्द आवे, उण टेम री बात बताई महाराज। दास सुखराम गुरुदेव परताप सूं, गढ़ पर चढ़ निशान भाया। कि इण तरीकों त्रिकुटी तक, यानी त्रिकुटी ऊं आगे री बात महाराज बताई है। समय तो है नहीं। तो इण तरीकों आपां ने सबां ने जो महाराज री बातां है निराळे अद्भुत, यानी अनुभूतियां आपां ने खुद ने लेवणी है और इणो मिलाण भी करणो है कि वास्तव में आपां जिण रस्ते हालां, वो रस्तो सही है कि नहीं है। महाराज कांई फरमावे कि नाभ रसना बिचे एक धारा लगी रे, गद गद कंठ अलेख ध्याया। अरध आकाश में रात दिन बह रयो रे, बेल पाताल को नीर जावे। सांस ऊं सांस बीच भारा डोले, रोम ही रोम संभाल कर उलटिया रे पिछम देश आकाश आवे। शब्द का भेद कोई संत जन जाणसी रे, भुगत की राह दिन खोज पावे। दास सुखराम जां रीत निर्भय बणी रे, पहुंचिया संत जिन गेल जावे। देखो महाराज बतावे कि नाभ रसना बीचे एक धारा लगी, गद गद कंठ अलेख ध्यावे। नाभि तक, कंठ ऊं नाभि तक एक धार आवता और जाता, एक धार। नाभ रसना बीचे एक धारा लगी, गद गद कंठ अलेख ध्यावे। अर अठे आकाश में रात दिन बह रियो, बेल पताल को नीर जावे। तो महीने री ये सब बातां है, रीति है कि नाभ रसना बीचे एक धारा लगी, गद गद कंठ अलेख। के कंठा रे महीने एकदम जिण टेम रा नाम री जागृति रहे, एकदम धक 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 धक। अर अठे आकाश में रात दिन बह रियो, बेल पाताल को नीर लावे। महाराज ने विधि भजन करे, जणे देखो अर अठे आकाश में, आकाश किने केवां? अपणे त्रिकुटी, भ्रकुटी, त्रिकुटी, अठे तक। और अठूं लगाय अने नाभि तक एक एक को झणकार, बेल पाताल को नीर, यानी कि श्वास शब्द पाताल तक अनुभूति। अठूं सीधो शब्द नीचे पाताल रे मायने अनुभूति करे। अर अठे आकाश में रात दिन बह रियो और बेल पाताल को नीर जावे। सांस ऊं सांस बीच 12 डोले, 12 डोले। देखो मारवाड़ी भाषा है, 12 अपणे केरा, केरा बाळता के जण वे ढीमड़ो हालतो जण वे यूं पाणी रा एकदम पोट उतरती के, जण उन्हें के 12। घड़िया में पाणी खाली है तो घड़िया में। 12 डोले के यूं, तो वो यूं मतलब नाव रो 12 घड़िया खाली रो, नाव रो 12 डोले। इन तरीका हूँ आपां भजन करांगे, जणे जाय ने आपणो मतलब यूं हर आपां ने आनंद कदी आई, आपां में उतरां जणे, अन महाराज री रीति हूँ आपां भजन करां, जणे आपां ने उण चीज री अनुभूति भी रही और उण चीज रो आनंद भी आए। कोई चीज में कोई काम करांगे, जणे उण मायने आपां ने आनंद कदी आवे कि आपणा मन मुजब काम रहे जणे। आपणा मन मुजब कोई काम रहे जणे उण मायने आपां ने थोड़ो आनंद आवे। तो मन मुजब काम कीकर रहे कि आपां ने महाराज री रीति हूँ बढ़िया मन मुजब भजन रहे। जणे उण आनंद री अनुभूति वे। के सांस हूँ सांस बिच 12 डोले रे, रोम ही रोम संभाल पावे। इन तरीका हूँ भजन रेवे, जणे एक एक रोम रोम रे मायने अनुभूति वे। एक एक रोम रोम रे मायने इन चीज री अनुभूति वे। और महाराज कांई फरमावे के गुरुदेव परताप भेद कर उलटिया रपिछम भेष आकाश आवे। अपणा जोर ऊं नी महाराज, के गुरुदेव परताप, ये गुरुदेव जी रा प्रताप, वो भेद, वो नाम इतो जोरदार वियो कि उलट परो पिछम देश हूँ आकाश में चढ़ गयो। तो शब्द का भेद कोई संत जन जाणसी, मुगत की राह दिल खोज पावे। महाराज कहे कि शब्द रो भेद कुण जाणी? संत जाणी। संत कुण? कि जको भजन करे जको, वे जाणी। दूजा ने खाली कियोड़ी बातां है, एक याद की जावे। क्यों? के जिने इण चीज री अनुभूति नी रहे, जद वो कांई कही के तो गेलायां करे, ये तो गेलायां करे, यूं ही कोई रहे कांई के। तो जको इण रीति ऊं करी, खुद अनुभूति ले, जणे ठा पड़े के शब्द का भेद कोई संत जन जाणसी, मुगत की राह दिल खोज ले, खोज पावे। दास सुखराम जां रीत निर्भय बणी रे, पहुंचिया संत जिण गेल ध्यावे। इण तरीके ऊं महाराज बतावे भी के मुगत की राह दिल खोज पावे। इण रस्ते, इण तरीका ऊं पश्चिम रा रास्ता ऊं शब्द ऊपर चढ़े, जणे है जको मन ने थोड़ी निरांत आवे कि ओ मुगत रो रस्तो सही है। कहिए कि वो रस्तो एकदम सही है। अपन जैसे कठे कोई गांव जावां, अपन ने रस्ता री जानकारी देगा तो अपन कांई करां, गाड़ी स्पीड में चलाना पड़े। रस्ता री जानकारी देगा तो नी जणे घोड़ो लगावा, कोई आवे जणे बूझां भाई थोड़ो रस्तो कठीने जा। नी जणे निर्भय रह जावां, जणे पाछे स्पीड गाड़ी री बढ़ाए ना पूरी तो की फर्क नहीं पड़े। तो महाराज ने कह्यो कि मुगत की राह दिल खोज पावे, दास सुखराम जां रीत निर्भय बणे। निर्भय कदी कि वो रस्तो पे अपन लाद गो, रस्तो सही है, गाड़ी री स्पीड भी सही है, जणे पछे निर्भय जा। तो दास सुखराम जां रीत निर्भय बणी रे, पहुंचिया संत जिण गेल ध्यावे। के पहुंचेड़ा संत जिण रस्ते गया वो रस्तो है, इण वास्ते अबे निर्भयता आई मन रे मायने। और महाराज कांई फरमावे के सांस हूँ सांस के पीछे पारा ढुळे रे, प्रेम की डोर जां ले रे आवे। पयाण कूं बण कूं पाय जब उलटिया रे, सुन्न की बाड़ियां जाय पावे। मेघ बिन मेघ जां घटा भिन दामणी, गाज बिच गाज घणघोर लाया रे, बेर बिन बाग जां फूल बिन फूलियां, बाग बिन भंवर गुंजार गाया रे, सुन्न की बाड़ियां पाय निर्भय हुआ। फूल फुलवात की बास आवे रे, दास सुखराम उण बाग में रम रया, अमर पद बेल का फल पावे। देखो महाराज अनुभूति री बातां बता रहे हैं कि सांस हूँ सांस के पीछे पारा ढुळे, प्रेम की डोर जां ले रहे। सांसो सांस रे मांयने भजन करे, पोटा उतरे और इण तरीका हूँ पछे भजन रेवे, जणे कांई रेवे कि अबार गुंजन जी भाई साहब लियो के प्रेम भक्ति रो, के भाई भक्ति रे मांयने प्रेम केड़ी लहरां उठे, केड़ा हिलोळा आवे, केड़ो आनंद आवे। तो वे चीजां सब बणे नी, वे जणे एक मन में नेचो आई जावे, मन ने भक्ति रे मांयने प्रेम आवे नी, प्रेम रहे जणे मन में नेचो आवे, शांति एकदम कि हाँ, नहीं, अब बढ़िया मामलो रेडी है। तो सांस सांस के बीच 12 गुड़ैर प्रेम की डोर जम ले आवे। पयाण का बन को पाय जब उलटिया, सुन की बाड़ियां जाय पावे। अब एक तरीको पूरो सांस मांयने भजन री लहर पोटा इण तरीका हूँ रेवे जटे री के पछे वो प्रेम, इण तरीका रो प्रेम मांयने पयाण का वन को पाय जब उलटिया, पयाण पाछो शब्द जब ऊपर चढ़, सुन की बाड़ियां जाय पावे। सुन, देखो, त्रिकुटी इने भी सुन ईज केवे, तो उठे जाय ने वो एक स्थिरता बणे कि पयाण का बन को पाय जब उलटिया, सुन की बाड़ियां जाय पावे। मेघ बिन मेघ जां, घटा बिन धामणी, गाज बिन गाज घण घोर लाया। यानी ज्यूं शब्द ऊपरे आयो के पूरा मांयने एकदम गुंजार माता मांयने इण तरीका री जाणे कोई एड़ी अनुभूति के जिणो बखान करना भी रेवे कोनी, लेकिन इतनी बढ़िया बात है कि मेघ बिन मेघ जां, घटा बिन धामणी रे, गाज बिन गाज घण घोर लाया। नीर बिन बाग जां, फूल बिन फूलियां रे, बाग बिन भंवर गुंजार गाया। के देखो, बाग रे बिना भंवर गुंजार गाया, यानी कि इने अपने ब्रह्मांड में जो ध्वनि सुणी चालू हो जावे, क्योंकि नाड़ी री झणकार रहे, तो अलग-अलग तरह री ध्वनियां सुणी जावे। त्रिकुटी आगे चली है। त्रिकुटी आगे चली। हाँ, वो त्रिकुटी आगे री बात है। मतलब, वो कह रिया भाई के आ जको है नी, अठूं अपणो वो जको मेरू है। वो तो एक ही मेरू लगाए ने त्रिकुटी तक। तो इने ब्रह्म बाग केवे। वो तो अठूं 21 कांटा रो, अठूं उठूं ऊपरे री बात। उठूं ऊपरे री बात है। अठूं, ए जको है नी, आ जको गांठ है नी, मेरू री, अठूं लगाई ने आ अठे तक री बात। त्रिकुटी तक। उण मांयने गुंजार और बाग बगीचो सब इने हीज बतायो महाराज। मांयने इने हीज पूरो मांयने बाग बतायो। बाग बिन भंवर गुंजार गाया, सुन की बाड़ियां पाय निर्भय हुआ, फूल फुलवाद की बास आवे। यानी कि फूल फुलवाद ए किने बताया कि अपणे जके नाक न कान न, यानी जकी नाड़ियां जोड़ियोड़ी है सब, तो इने पूरो एक बाग बगीचा वाळ दे बताया महाराज। सुन्न की बाड़ियां पाय निर्भय हुआ रे, फूल फुलवाद की बास आवे। दास सुखराम उण बाग में रम रया, अमर पद बेल का फल खावे। के अबे है जिको अमर देश जावण री बातां है। इसा समय रो बताए। अड़द और उड़द के बीच गुड़िया उड़ी रे, सुरत हर निरत की डोर लागी। सांस हूँ सांस में जाय ऊंची चढ़ी रे, सुन्न में जाय झणकार बाजी। सुन्न का शहर में, गैब का महल में पहुंची संत सुजाण पागी। वेद कदे गुण गाय पूगे नहीं, सुरत पर जीण कर संत गाजी। अगम वो देश जां निगम को गम नाई रे, भरम भूला फिरे मिसर काजी। दास सुखराम जां सुन्न निराकार है, देव बिना देव जहां प्रसन्ना जी। अड़द और उड़द के बीच में गुड़िया उड़े, सुरत हर निरत की डोर लागी। सांस हूँ सांस में जाय ऊंची चढ़े, सुन्न में जाय झणकार बाजे। सुन्न का शहर में, गैब की महल में पहुंचसी संत सुजान पर। महाराज बता रहे हैं कि सांसों सांस अड़द और उड़द आवता और जावता, सांस रे साथे भजन करां, सुरत और निरत री डोर लगावां और सांसों सांस रे मायने शब्द ऊंचो चढ़े, पछे के सुन्न में जाय झणकार बाजे, सुन्न यानी त्रिकुटी बात। सुन्न का शहर में, गैब का महल में पहुंची संत सुजान पागी। देखो, संत। सूरवीर संत ही वे पहुंचे। सुजान। त्रिकुट आगे ही दौड़ जमी। त्रिकुट आगे बातां कह रही है। त्रिकुट आगे सब है बातां बनी। ए बातां एक्चुअल में कहें हाल त्रिकुटी रे तक री ज है। त्रिकुटी हूँ आगे री। आगे तो बस आगे री हाल, आगे री बातां देर है। तो बस दुनिया चले बस। भाई साहब, गजब री बातां है। आप तो ज्यों ज्यों अनुभूति लेवे, ज्यों ज्यों आनंद आवे। सही। वा मांयली बातां तो गजब री है। महाराज री मेहर हूँ एक एक चीज ने अगर अनुभूति लेवे, जणे दुनियादारी छूट जावे, कहण रो मतलब आ बात है। दुनियादारी छूट जावे। क्यों के अमर लोक री बातां एड़ी रहे के भाई साहब के आपां कोई चीज ने आगू देखांगे, जणे आपां ने लागे भाई वो केड़ो रही, काई रही, जणे आपां ने उण माथे भाव कितो बढ़िया रहे। आगे बहुत आगे रह जाओ आप। जणे यूं आपां ने वो यूं केड़ो भाव लागे के केड़ो, तो पछे आपां ने दूजी चीजां में वो मन नी जावे, दूजी चीजां में मन नी जावे, पछे वो जावे कि नहीं, आपां ने तो बस वो ही करना है, उठे ही जावणो, वो यूं बाहरली चीजां छूट जावे। जणे भजन करे और पछे उण, अब क्या है कि भजन में मन नी लागे, कई जणा करे के भजन में मन नी लागे, म्हां तो माने इता दिन रेगा, इता बर रेगा, म्हां तो भजन करां, मन नी लागे। मन लागे नी, भजन करे ही कोनी। अबार 2-3 घंटा बैठणो पड़े, हर कोई बैठ जाओ। हाँ, अभी यूं बातां तो बड़ा निकले कोनी साहब। सही। बड़ा निकालण वास्ते अपन हैंग तेल ही चाहिए, कढ़ाई चाहिए, उण में मसालो ही चाहिए, हैंग चाहिए, जणे बड़ा निकले, बातां तो बड़ा निकले कोनी। उण वास्ते अपन हैंग चीज करनी पड़ी, बैठणो ही पड़ी, आवता जावता सांस रे साथे भजन ही करनो पड़ी, थोड़ो मन ने ही हेंठो राखणो पड़ी। अब देखो, कई जणा कई केवे कि म्हाने तो पग दुखे जको बैठो रहीजे कोनी। पग दुखे जको बैठो रहीजे कोनी। भाई, ये पग अपणे दुखे चाहे के भी करे, बळदां री जूण, अब लाला देखी कोनी, बाकी आपां देखे जा बळदां ने। बळदां रे खांदा रे माथे जंवाड़ो धर परो ने गाडो वो हालतो कोनी, लारो ठोकता हो बळद ने। पिराणी राखता, एक तीखी खीली राखता धके घिसबा। जो यूं लारो जो लगावता ने क्या बळद चमक परो ने दौड़तो आगे। एक पिराणी में खीली घाली राखता। वो हालतो कोनी, कणी कणी मोड़ो पड़तो, लारू आ खीली छुबोवता हो। अबे माथे 20 मण न 25 मण लोड भरियोड़ो। गाडा माथे गाडो नेरो अन गाडा माथे 20-25 मण बोझ नेरो। तो आवता। हैं? तो आवता। ओ तू गाडो आवतो जणे, वो लड़तीन ठोकता उण में क्या हालता बळद। अबे ओनू तो कमो कम हो रही जो भाई के। हाँ, पिराणी तो नी घाले। पिराणी तो कोई घाले कोनी, एन माथे थाने कोई 50 मण बोझ भरे कोनी, उन्नो तो हो रही जो। इण वास्ते के हाथ पग दुखे, ए कई है कि आ प्रारंभिक अवस्था है, पग दुखणा, नींद आवणी, मन ने हेंठो करने भजन करने बैठा के जणे पग दुखी जाई कठे। थोड़ी देर दुखी, चूं चूं करी करी, बळद ने ठोकता न पिराणी लारे वो आर चुबोता न तोय 25 मण बोझ लेन दौड़तो के। तो वा स्थिति तो अपन में है कोनी। वा कोनी। भजन नी के जन रह जीवा तो। तो अपन ने भी वेड़ो हेठो रेवणो पड़ी, केवणो मतलब वो है कि तो कि भाई पाछा एक मान लो अबे चूकगा, कि अब के अवसर चूकियो तो पाछो वही, तो मान लो वो अवसर चूकगा न पाछो वही दे गधा रे जोण ने चढ़ावे सामा शिखर, ऊपरे भर दे पोटा लूण री न पछे ठोके लारूं, दे धड़ीन, दे धड़ीन। एड़ी स्थिति तो कोनी है के भजन करां जणे। इण बात ने आपां अगर विचार करन पछे भजन में बैठो कि म्हारा पग दुखे, म्हारे तो यूं दुखे। देखो, वो शरीर तो अबार थोड़ो राजी खुशी है जिते तो ठीक है। एन ज्यों ही वो भाई मयूं निकलियो, एन थे हैंग जणा मिल परान ऊंचा ले जाओ कोनी, राम राम सत है। पछे इनु कई करो भाई, बाळ दे, तो अबार है जिते तो इने काम में लेवो, बाळन तो है जड़ो जड़ो भागो टूटो काम में लेवो इने, अबार तो भजन में लगाओ इने है ज्यों ही। है कोनी? सही है। अबार इने क्या भाई, थोड़ो गोडो दुखे तो इने थोड़ो हेंठो कीकरी करने राखन बैठन थोड़ो जीव ने हेंठो करन भजन। भजन करिया बिना काम रहेला कोनी, आ बात पक्की है। पक्की बात। अबे आपां होचां भाई के बहाना बणावां के नी, अतना भजन करां, अतना का हवारती करां, हवारती का बींदा करां, तो इमें तो दिन निकल जाए। आज रो दिन जणी गपिंदा खाओ तो घी करो, सुबह शाम तो एक दिन निकल गो, दो कियो कि 1 तारीख री संगत है ना, आज 2 तारीख रह गई। कल 3। कल 3 रह जाए। हैं, दिन तो यूं ही जाप रही। यो तो दिन पाछो नहीं आवे। अबे आज रो दिन तो कोई कल पाछो आवण आळो है कोनी। हैं, आज अगर भजन नहीं करिया तो आज रो तो नपो गयो परो। सही है। आज रो तो नपो गयो परो। तो आपां ने खुद ने करणो पड़ी अपणो कार्य। दूजा कोई करण आळा कोनी। अब के जीव ने हेठो करणो पड़ी के भाई मने भजन करणो है। देखो सत्संग रे मांयने आवणो मोटी बात है, सत्संग हुणनी उणो ही मोटी बात है, और हुणन पछे उणने धारण करनी उणो ही मोटी बात है, धारण करने पछे उण रस्ते हालणो उणो ही मोटी बात है, धारण करने उण रस्ते हालणो उणो ही मोटी बात है। तो आपां खाली हुणां एन पछे है जो जाय ने हू जावां। सत्संग सुण एने हू जावां जाय ने। अरे आपां हुणने वास्ते इतो काम सब कुछ छोड़न सत्संग रे मांयने गया हां, आपां उठे हुणियो हां कि भाई इण तरीका हूं भजन करणो चाहिए, यूं करणो चाहिए। पछे चेतावनी रा सीताबाई सा कई कई भजन हुणावे जको यूं हुणन पछे उण माथे विचार करणो चाहिए कि अबे आपाणो रेई कई। अबार आपां हाज, अबार इण मांयने भाई है के जिते ज काम रेई, वो भाई मांयनूं निकळ गो तो पछे कांई रेई, पछे तो लिजाय ने इने बाळो, जणे वो है जिते इने काम में क्यों नी लेवो? वो भाई है मांयने जिते ही जिने काम में ले लां, तो आपणो कारज वे जाए, नी तो कोई कारज रेवण आळो है कोनी। तो देखो महाराज, बढ़िया बात बताई है। एक साखी लेऊं, पछे समापन करां। महाराज कांई बतायो कि घट में पदवी मौज है, घट में नरक निवास। चल विचल घट मांय, घट में निर्भय वास। घट में निर्धन धन है, अरे घट में सुख दुख दोय। घट में पाप पर पुण्य है, घट में सब कुछ हो। घट में मुक्ति मोख है, जे कोई करे विचार। बिन गुरु ब्रह्म सुख राम के, दुख पावे संसार। केवली भगवंता ने धन्य हो, धन्य हो। इतनी गजब की बात लिखी है। महाराज, सब कुछ में ही। सब सार जको है नी, इण कवित्त मांयने पूरो निचोड़न आपां वो सार है। अगर हमजे जणे तो, नी जणे ठीक है। सब कुछ इणमें ही है। सब इणमें ही है। दुखी रेवणो तो इणमें ही, सुखी रेवणो, सब महाराज। देखो, इण कवित्त ने आपां एक 5 मिनट रे वास्ते बढ़िया सुण और इने समझण की कोशिश करां। सॉल्यूशन बताइए महाराज। कांई बतायो महाराज के घट में पदवी मौज है, घट में नरक निवास। के ओ जको अपणो घट है नी, इण मांयने ज हैंग चीजां है। तो इणमें ही है। इण मांयने ज तो पदवी है, एंड इण मांयने ज मौज है, और इण मांयने ज नरक है। इण मांयने ही सब कुछ है, बाहर कीं कोनी। घट में विचल घट माय, घट में निर्भय वास। के सब चीज निर्भय है तो ही घट रे मांयने ही, और अचल विचल है तो ही घट रे मांयने ही। घट में निर्धन धन, के निर्धन है तो ही सांसा जा रिया अपणा। सब चीज मांयने ही, इने हैंग ने मांयने ही टंटोड़नी। सब जणा इण साखी ने कम से कम दो बार जरूर इण सुणजो और इण माथे विचार करन पछे भजन में बैठजो। सीताबाई जी नोट कर लो, इण साखी ने डेली बोलना है। जो मुख में हरि नाम बोलो, लास्ट में इण साखी ने इतो कहें कि इण माथे आपां जद तक विचार नी करां। घट प्रचार कितना नंबर साखी है? 26। सेकंड भाग में 26 नंबर साखी। आ वाली है ना? कि आ? तो महाराज कांई फरमावे कि घट में पदवी मौज है रे, घट में नरक निवास। चल विचल घट मांय, घट में निर्भय वास। घट में निर्धन धन, घट में सुख दुख दोई। घट में पाप और पुण्य, घट में सब कुछ होई। घट में मुक्ति मोख है, जे कोई करे विचार। बिन गुरु ब्रह्म सुख राम के, दुख पावे संसार। अगर इण माथे विचार करे और विचार करन अगर भजन रे मांयने लाग जावे, तो सब चीज आपरा घट रे मांयने ज है, तो बारे फिरण री जरूरत नी पड़े। तो समय रो महाराज इण अर्थ रे मांयने फरमाया कि घट में मौज, आनंद, पदवी, सत्ता, समाध का अनुभव होना है। ज्ञान ही सुख है, अज्ञानता ही नरक निवास है। संकल्प विकल्प चल विचल है, परम पद की प्राप्ति होना ही निर्भय वास है। भजन करना ही धन है व भजन नहीं करना ही निर्धन है। परमात्मा की प्राप्ति सुख है और 84 में जाना दुख है। घट में बुरे विचार पाप है और अच्छे विचार पुण्य है। घट में मुक्ति यानी ब्रह्म पद, परब्रह्म का पद है और मोक्ष आनंद पद की प्राप्ति है। महाराज फरमाते हैं कि बिना सतगुरु के शरण के सारा संसार दुख पाता है। मतलब सतगुरु जी, देसी भाषा रे मांयने हमजां तो सतगुरु जी महाराज रो शरणो धारण कर परो और घट रे मांयने ए चीजां आपां है अनुभूति करांगे, जणे घटूं इणूं ही तो आपणे है संसार रो जितो भी है झमेलो, के भाई कई कई जणा केवे के मने तो पदवी चाहिए, मने तो कांई चाहिए, तो आप उण किण पदवी थोड़ी मिली, पदवी तो घट में बैठो नहीं। आप किण रूप उणने लेवो, तो उण आधार माथे आप भजन करो बढ़िया, पदवी मिली, नहीं जणे नरक तो है ही जाए, नहीं जणे नरक तो है ही जाए। वो तो है ही जाए भाई, लास्ट में हो ही जाए। तो महाराज कियो पछे पहली लाइन में घट में पदवी मौज है, घट में ही नरक निवास। आप विचार कर लो उण माथे। चल विचल घट मांय, घट में निर्भय वास। अबे आपां भजन कर निर्भय रेवां नी, घट रे मांयने जणे आनंद ही आनंद है। घट में निर्धन धन है, घट में निर्धन धन है। निर्धन धन कांई, आपां जो भजन करां बढ़िया, वो ही तो धन है, है भी सर? भजन करां धनवान हो जाओ, नहीं करां नहीं करां निर्धन ही जाओ। सही बात है। खाली आपां ए चीजां मांयली है, बाहरली, बाहर धन घणो है, पर अपणे हाथ में आवे कोनी, बाहरला धन नूं अपणे कीं रेवण आळो ही कोनी। देखो, बाहरला धन नूं आपां ज्यादातर आपां कांई सोचां, बाहरली चीज ना होती। आपां बाहरली चीज क्या, अब मारे तो घणा रपा रे जा तो मैं होरो रे जाऊं। मैं आज तक देख लियो, करोड़पति आदमी भी होरो कोनी। रोटी खाणी है कोनी। आपां तो भेर निरांत रोटी टेम टेम बढ़िया होगरो चूर ने खाई तो लावां, होगरो चूर ने खावणो हाथ री बात कोनी के तेल रे तो मारे वो कांई करे, बीमारी रे जान, वो रे तो यूं खावे तो यूं रे जान, वो होगरो चूर ने खावणो ही हाथ री बात कोनी। पयाला रे। अबे उण थोड़ी शक्कर ने एक दी रे, कह रे मारे तो शुगर है, और शक्कर खावणी हाथ री बात कोनी। आपां तो भले गुड़ रो इतो मोटो डोलो ने होगरो चूर ने खाई लां तो कीं कोनी बिगड़े। है कि नहीं है? गुड़ री राबड़ी खाई हो बात। जणे पछे। तो मतलब पया रेवणो मोटी बात कोनी है। पया रेवणो कांई रे, वो शरीर अगर स्वस्थ है तो पया वाळा ने हात वार टक्कर ठोकां आपां। पया वाळो आपणे लारे। पया हरेक काम थोड़ी आवे। मांयने भेव है। तो तो भजन रे। अब क्या मारे कन पया है, मैं थाने पया दूं जो भजन कर लीजो मारा, कर लेगे? सुख तो भजन ही मिलियो। तो आपणे भजन करणो पड़ी। बढ़िया आवता और जावता सांस रे साथे आपणे भजन करणो पड़ी। रीति हूँ भजन करां, कोई काम आपां रीति हूँ करां के जण बढ़िया काम रहे, कोई काम करो, संसार रो चाहे भले कोई तरह, अगर रीति हूँ आपां करां काम बढ़िया रही, अने आपणे बढ़िया चीज है। तो आपां रीति हूँ बैठ बढ़िया भजन करो। सुबह शाम, इनमें कोई टाइम री कोई पाबंदी कोनी कि भाई उण टाइम रे भजन करणो। जागे जणे सवेरो, उठे जणे भीर जो भजन करो। रात रा 12 बजे नींद आगी, कई जणा कई करे, के मने तो नींद नी आवे। अरे भाई नींद नी आवे, भजन करो। वही रहे कोनी। अगमवाणी चालू करो। के वही रहे कोनी। अब भजन ही रेवे कोनी, नींद ही आवे कोनी। दोनों बातां तो की करां भाई, नींद नी आवे तो भजन करो, भजन नी रहे तो नींद लो, दोनों। नींद नी आवे तो क्यों नी आवे? थारो कई जोई रात रात। अब देखो, कई जणा ने गोली लिया ही नींद नी आवे। गोली कोई गोळो ले ले तो नी आवे। है ना? देखो, इतनी बढ़िया बात है कि भजन करण बैठे, बढ़िया रेवे भजन, अन पछे होता ही एड़ी नींद आवे, जाणे कोई वो, मतलब, आपणो बतो तो कोई होरो है ही कोनी दुनिया में। भजन के नींद ही बराबर। नींद ही इतनी है ने, देख, एक ये कई करे, भाई साहब, रात रा भले 12 घंटा हूतो रह गया, तो ही वो तो ही नींद नी धपे। नींद नी धपे। है ना, आपां 3 घंटा, 4 घंटा नींद ली रहा तो पूरा एकदम तृप्त रह जावे, आनंद री नींद रह जावे। आनंद, मैं आपने बताऊं कि प्रैक्टिकल कणी 2 बजे उठ जावां के, उठ ने भजन करां 6 बजे, ने पाछो उठ ने 15-20 मिनट में अगर हो जावां ने, तो एकदम।